ती घेतली हो कोणती खेळलो तू ना जाणू ये दे बोरी मजा येतली हो হ্যাঁ बोरी मजा येतली এটা আমার গাঁও উঠে আইলিস তুই তোমার গাঁও নাও নাই কি আমার গাঁও মালদা এটা ये दे ओ लक्ष्मी बस लागे लाठी घेरी आइतली बड़ बड़ा गाछरी देली गाई गुड़गुड़ी घेरी बालदा घेरी देली হ্যাঁ কোনটি বললুস নেছে मुई হয় ये दे गाय ना दे गाछे নাই मोर बुती के दिखे ना जाना पारला हनी মূর্তি যে বলে পাঁচটা করে ধরুন বাস্তা ভাই আবার শুনুস নি बास्ता बया नोए হ্যাঁ जोरी बेटी बिल्ली ওহো তুই জরি বেটু होय होय জরি বেটু हां এই জরি বলি মাঠে ঘাটে আছে এটা পেট লাগা তাহলে बेटी देखो নাই তোকে সরকার অর্ডার দিলা যদি তোমটা सोरका कोइला नि जोरी बन হ্যাঁ मुई सेटर खाजे मुई बेटी घरी पुल्ला मार এরে তোকে সরকার দরমা দিলা নি জরি বেটি বলবাটা सोरकार कोणती दरमा देईसी मुई तो सचेतन करी बुल्लिनी ও তোর পেটর কাছে কি केता बोला তোর পেটর কাছে জরি বেটি বললুস নে मोर पेटर काजे तो आरी তো জরি বেটি তোর না নাই কি না তোকে জরি বেটি বল না তাহলে मोर ना आचे खाय আছে हां मोर ना सुंदर ना से आचे তোর না আছে हां নাই না তোর না मोर ना सुंदर से ना मा तो सब लोग खोय भाई जोरी बेटो জরি বেটি তো পিলা দিন খালি জরি বেটি বললুস নি केंता बोले मुई सान रेली पिला ठोकी बन बेटी चॉकलेट जोरी मन के बेटी खाइते हां गोटक दिन हम बाबा देखला सांग जायची दिसारी एक लागणार हां आगे काय नाव ते बी बोलला मग दिसारी बाबू पहिला हां आगे नाव चेंज करते सगळा बोलला हां सांग तो सिदिन तानु जाऊ जोरी बोटी बोल नाव धराय मोके आली से दिन तानु मोर नाव चेंती फुटला केंता आली चार दिवसा नाव के ना पड़े के काय ने आली ना करिता बोलली আলি কি পাটে ঘাটে আল্লাহ আল্লাহ জরি মানে বেটি তোর বাস্তা ভিতরে ভর हां আমার বড় বড় কথা নাই বড়ি মারি বাড়ি বার আছে গরি মাঝে ওই নলিকা নল কেন্দা করবি তো এ বেটু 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 মুই জরি বেটু